आयो कर घर में साक्षात हमरे के एक पूजा करे कर माध्यम से या तो भजन के माध्यम से या तो गीत के माध्यम से हमरे के देखे के लिए मिला। सच्चाई प्रकट होला, फिर भी हमारा आदमी के विश्वास न के देखा। ये जगह अगल बगल अगर आयो बन बाबा मन अगर आए कि पटिया में बैठ जाते हैं और सुनते हैं तो बहुत अच्छा लगता है, लेकिन हमरे के दूर से देखे न तो लगे कि मन का करत है, पूरा मन पगला लाए, इस टाइप का हमरे के महसूस हुआ थे। तो आयो बाबा मन के मैं यह कहे कहो ना, आज हमरे सब एक समाज कर आदमी, एक पटिया में बैठे वाला आदमी आज अलग अलग काले हैं। एक बात दे तो ई समाजन बच्चा आगे नाना प्रकार ही नम है नम धर्म धर्म हुआ वहाँ वहाँ कथन वहाँ वहाँ दंडिन सिंह कलेगा दंडिन के माध्यम से चाहे बात के माध्यम से इन्हें संदेश अलग करना, लेकिन भी नम है अलग अकुल गुट्टी खांदर से राधा तो इन अंते दंडिन थी भजन के माध्यम से संदेश अलग दिन जय धर्म।